तार पापा बियाह कलन तो हम मन दुख लागल मन में हमके रोए लगन कि मम्मी पापा बियाह कल बनी तो मम्मी कहली कि अब के हम के रहल तो हम कहली नाना नाना हम तुमने के रहम जा अब नाना हमनी के बानी तो हमनी के सब कर दे नाना हम तुमने के हमसे पहले बेटी के हम शादी कोनी बड़ बेटी है बड़ बेटी है तो दामाद तो अब दूसर शादी कर ले। हाँ दामाद शादी कर ले ना अच्छा एगो बात बताओ पापा फोन कैले रहनी है कब एक दिन कर रहे तो हमने कहने हमने के पढ़ाई लिखाई के कर तुम भीख मांग के कर लोग तू लोग पढ़ाई तो पापा के लग रहे के मन करेला। हाँ पापा लगा आप कहाँ खातिर रहे का मन कर जब वहाँ शादी कर लेनी हमने के छोड़ देनी तब बच्चन के साथे शादी कर ले बड़े जाना औरत से शादी कर ले बड़े 4 गो बच्चा बड़े बच्चा छोड़ के भागल बिया अपना पति के पास वो औरत हाँ सामने आइल बा जौन उचका गांव थाना क्षेत्र के बड़का शाखे गांव के यहाँ के ससुराल बा उजा ससुराल के मामला बा। यहाँ के पति जन बानी 4 बच्चन के महतारी के साथे शादी कर ले बनी और यहाँ के 3 बच्चा जन बालो इ लोग के छोड़ दिले बनी। बिल्कुल ही परिवार अनाथ हो गई बा बेवस बा। प्रशासन से न्याय के गुहार लगा होता प्रशासन के द्वारा अभी तक कोनो कार्रवाई उचित नहीं कल गई। हालांकि थाना में रिपोर्ट दर्ज करा देवल गई बा। का मामला बा कब से लोन के बीच में विवाद शुरू भइला 3 महीना में से मने हम जानताने ओकरा पहले हम ना जानतनी कि शादी कर लेले बानी। हाँ कैसे वो पता चलल हम वीडियो कॉलिंग पर फोन अथी बतियावत रहनी तो देखनी कि दोनों आदमी सुतल रहे एक लगे तो हम पूछनी कि रउआ काहे सुतल बानी वो आदमी के संग है महिला रहली। हाँ महिला रहली वो औरत के संग रउआ काहे सुतल बानी तो कहतानी कि ना सुतल रहनी है ना सुतल रहनी है। ओकरा बाद से कहतानी कि अच्छा ठीक बा हम कइए लेले बानी तो तू जा अपन शादी कर लो। हाँ तो उ माने बाहरे में रहत नहीं है बाहरे में शादी कर ले बनी। हाँ हाँ मने आवत रहनी है घरे आवत रहनी। अच्छा तो 3 गो और बच्चा लो बालो हाँ तो नहीं बतियावत लोग केहू नहीं बोलत ना केहू नहीं के बतिया। अच्छा जब वो घरे गए नहीं अपना ससुराल तो ओजन कैसन व्यवहार करे लग मारे पीटे के ओकर भी हाँ बलवंत नाम है उनके पिताजी के अवधेश प्रसाद नाम है बलवंत हमरा के मरुआ हमरा बड़ लड़का के मरुआ। अच्छा का कार्रवाई चाहता नहीं कैसन कार्रवाई हम एसपी साहब से इहे कहतानी कि खैला के हमरा गजन बा हम इहे कहतानी कि हमरा के न्याय दिलवाई एसपी साहब अगर हमार बात आ बलवंत नाम के जे बा हमार देवर हई हमरा के मरले बानी हमरा बाबू के मरले बानी तो एसपी साहब से इहे निवेदन करे कि उनकर नाम जोड़ ली बलवंत कुमार के उनको केस में नाम जोड़ दी। हाँ जोड़ दी हम ए बार ले छोड़ देले रहनी हाँ लेकिन हमरा संगे बहुत बुरा हाल करतानी लो घरे गइला पर मारतानी लो पीटतानी लो घर में बंद कर देनी लो हमार पति चल गईनी तो। अच्छा रहुआ पता ना चलल कि काहे हमरा साथे वहां के दूरी बना लेनी काहे हमरा के छोड़तानी को महसूस ना भई ना। तो देखिए ये 3 गो बच्चा बालो बहुत मायूस परिवार बावे और बहुत ही अकेलापन महसूस करता। हालांकि यहाँ के द्वारा बतावल जाता उ जन शादी कैले बनी 4 गो ओकरो बच्चा बा वो अपन बच्चा छोड़ के महिला आइल बिया यहाँ से शादी कर ले बिया। कौन क्लास में पढ़े बाबू 7 क्लास में 7 क्लास में पढ़ेलू पिताजी दूसर शादी कर ले बनी। अच्छा तो अब पिताजी आएम तो मनबल वहाँ के ना क्या नाम बाबू प्रिंस कुमार कौन क्लास में पढ़ेला 6 क्या नाम बाबू तहार अंकित गुप्ता। तो देखिए कि 3 गो बच्चा बालो 2 गो लड़का 1 लड़की परिवार बहुत ही अकेला महसूस करता। प्रशासन से गुहार लगावता उचित कार्रवाई होखे। एहू जगह हुआ बड़ बेटी बनी। हाँ एहू जगह बड़ बनी ओहू जगह बड़ बनी। हाँ हमरा के घर में बंद कर देले खाना उना ना देत रहनी लो हम कहनी कि हमरा के घर में से निकाली लो पापा से फोन कहनी ठीक बा पापा कौन उधापन क के हमनी के पोसे बा बताई अब उम्र नहीं के पापा के कमाए आला आ केंगा हमनी के खाई जा केंगा जी जा। तो वीडियो को ज़्यादा शेयर करी पीड़ित परिवार के न्याय मिलो न्याय के लगातार गुहार लगाओ तो पीड़ित परिवार उचका गांव थाना में भी आवेदन दिल बा। पुलिस प्रशासन कार्रवाई करके पीड़ित परिवार के न्याय दिलाओ।